ये कित तै ल्यावां रुपये हम? किसी बात करण लाग रही सै? बात तो तू कर रहा है किसी, थारे धोरै के रुपये की कमी सै? फिर तमने क्यां की जरूरत सै? जरूरत सै जब कहवां हां। क्यां जरूरत पड़गी बेटा? सारी बात ना बताया करें, जितना कहा उतना कर दो। ये तो बढ़िया रोटी खाण लाग रे, बढ़िया रहण लाग रे, सब किमे थारा हिस्सा में था वो दे दिया, म्हारे तो तू क्या धड़वा लेके जागी के? तन्ने करना भी के है रुपयां का? विक्रांत, कड़े रह गया बेटा? आ गया बाबू। रेल का टाइम हो रहा है अर वा लिकड़गी ना, मुश्किल हो जाएगी फिर। बाबू, कर रहा हूँ तकाजा मैं तो। फिर बाबू, एक बात बोलूँ, उरे रह के कोनी पढ़ सकता मैं, बाहर भेजो आप मन्ने। बेटा, मन्ने जो भी फैसला लिया है, सोच समझ के लिया है। तेरी जिंदगी का सवाल सै। इतनी बढ़िया कॉलेज में तेरा एडमिशन हो गया, उड़े पढ़ेगा, अपने पायां पे खड़ा होगा, नाम तो फिर भी मेरा रोशन होना है ना। हाँ, या तो है। फिर आप मेरे खातिर गलत फैसला तो कोनी ल्यो, फिर मेरा जी कोनी करता बाबू। जी तो लगाणा पड़ेगा बेटा, हैं? आड़े रह रहा होगा तो वा पढ़ाई ना कर पाओ ना तू। अर मैं न्यू चाहूँ हूँ, मेरा बेटा पढ़ लिख के बहुत बड़ा अफसर बणे, हैं? हाँ, बनूंगा बाबू बड़ा अफसर, आपका नाम रोशन करूंगा मैं। उड़े तेरे कॉलेज में मेरी बात हो ली प्रिंसिपल तै, हॉस्टल मिल जाएगा, खाण पीण का इंतजाम सब कुछ है। अर फिर भी किसे चीज की जरूरत पड़े ना, तो मन्ने बता दिए। ठीक है बाबू। Our new मत सोचिए, बाबू आवै कोन्या, दो चार महीना में चक्कर मारता रहूंगा मैं। हाँ, आ जाइयो बाबू, नहीं मेरा जी कोनी लागेगा उड़े। लाग जाएगा। ठीक सै बेटा। ठीक है। ठीक है। जिंदा रह। यो के करे तमने? छोरा घर में ना सुहाया, क्यों भेज दिया? सारी बात जाण का अनजान ना बण्या करे। तन्ने बेरा है, घर का माहौल के हो रहा है। इब न्यू छोरे नै आच्छा ना लागता यो, कड़वे कड़वे लखाए जा सै। अच्छा ना लागता तो के हो गया? आपां धमकावां अर समझावां बाळकां नै, इब यो क्यूकर रहवैगा, टेम पर खाओ पियोगा, अर दूसरी जगह पर जी लागेगा ना लागेगा। तू माँ सै ना, ज्यादा चिंता कर रही है। चिंता करण की कोई जरूरत कोन्या, सारी चीजां का इंतजाम कर रख्या है मन्ने। रही बाळकां की बात, ये बराबर के हो रहे सैं, के बेरा समझे ना समझे, अर कोई सा उल्टा बोल पड़्या, फिर के इज्जत रहेगी म्हारी? थमनै बेरा सै नै, चारुआं में सब तै छोटा सै यो, कितना प्यारा लागै सै मन्नै। रह ना सकती मैं छोरे बिना, गलत कर दिया तमनै। स्याणी, भावनाओं में मत बहवै। हम तो इन्नै चार मान रहे सैं, पर उन तो बूझी सै ना तीन बातें। हमेशा सौतेला मान्या उन्नै, इसा ए व्यवहार करया सै, क्यूकर इसकी जिंदगी खराब कर दूं मैं? चल ठीक सै, तन्नै भेज तो दिया, पर मेरे बेटे नै संभालदा रहिए। तू तो न्यू करै सै, जणु मेरा तो किमे लागता ए कोन्या। चक्कर मारता रहूंगा इस धोरै। अर जी करे तू भी चाल पड़िए गैल। हाँ, मैं तो जरूर चालूंगी। आजा। के देखण लाग रहे हैं? माँ बाबू नै गलत फैसला नहीं ले लिया यो? इब्बे बता इसनै के ज्ञान है, बाळक ए तो है, अर ऊँ भी फिर बाहर विदेश में जागा, उड़ै को जाणण नै पिछाणण नै। अच्छी बात है, बाहर पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, उरै के करेगा? खामखां के फ्री के टिक्कड़ खाण लाग रहा। टिक्कड़ नहीं यार, यो कितने खांदा होगा बेचारा, फिर भी न्यू है, भाई तो है, आखिर में सोचना तो पड़ेगा, एक भावना भी जुड़ रही है, खूनी रिश्ता है। तू क्यों चिंता करे इतनी, जे किसे और नै कोनी? न्यू बता, उरै रहेगा, तड़कै नै अपणे भी बाळक चिळक होवेंगे, उनकी संभाल रखांगे कि इसकी संभाल करांगे? एक बात बताऊं, न्यू कहा करें, सारे जरूरी कोनी होंदे कि सारे कमाण आळे रहोगे। एक आधा तो इसा भी हो है जो सारे परिवार की कमाई खाण आळा हो। तो छोटा है सब में, इतनी तो इज्जत होणी भी चाहिए इसकी, अर इतना हक भी है। अच्छा, तो उरे राखे जावां, अब बिठाए राखां, खुवाए जावां, किमे काम भी ना कहवां अर बाहर भी ना घालां। फिर साल दो साल पाछे चल्या जाओ रे, इब्बे के जाणा जरूरी था? माँ बापां नै जो फैसला लिया नी, बहुत बढ़िया करे। तेरी चालै तो तू कदे भी ना जाण दे इसनै। चलो ले, ठीक सै ले। तू कहण लाग रही है, माँ बाबू नै जो फैसला लिया है, तो किमे सोच समझ के लिया होगा। मन्नै इसा ढंग लागै कि मैं ज्यादा जज्बातां में बह के या बात कहण लाग रहा हूँ। आखिर में भाई है ना मेरा। म्हारा किमे कोनी लागदा, हम माड़ा सोचांगे उस खातर? इसी बात कहण लाग रहा। काम लाग जाए जाके, ज्यादा ना सोच्या कर किसे के बारे में। इसते किमे खाण पीण का दे दिया के? रास्ता में ट्रेन ट्रान में? हाँ, दे दिया। जो भी खावै पीवैगा नी, सारा सौदा घाल दिया उसके। ठीक सै तो। आऊँ मैं एक बार। देख्या नी, सारा सौदा घाल दिया। देऊंगी इसने बणा के ने। ठीक हो गया, कटी रांद। एक का तो कलेश मिट्या। मधु, मधु। हाँ जी, आ जाओ। सोवै थी के? सोऊं थी, बैठ जाओ। सोऊं के थी। रोटी राटी खा के सोई नुए? ना, खा ली थी, नुए आँख लाग गई बस। अच्छा। काम हो गया था सारा, सोच लेट जाऊं थोड़ी बहुत बार। ठीक है। अच्छा, नू बताइयो, घर में के हो रहा है? घर में? और? घर में तो किमे ना हो रहा। अच्छा, नू बता, घरां माँ गेल किमे बात हुई थी तेरी? वो विक्रांत भेज दिया बाहर। ना, मेरी तो कोई बात ना हुई। अच्छा, इसी के तोड़ करी ना जमा, काल ताईं तो कोई चर्चा ए कोन थी बाहर जाण की, अर इब बाहर भेज दिया। हाँ तो ठीक सै ना, बाहर लिकड़ेगा, दुनियादारी देखेगा, समझेगा। आड़े 24 घंटे घरां ही नहीं पड़ा रहा करता। घरां तो के लिए, पढ़ाई तो करया करता। तो कोई बात ना, बाहर चला गया तो इसमें कौन सी बड़ी बात होगी? अरे बता, बात भी कोनी हुई। तेरे तो जमा नू तने सुहाण होगी, मन्ने लागे नी। इसी कोई बात कोनी, उसकी भलाई इसे में है, बाहर की दुनियादारी देखेगा। अब भेज्या किसने हो? मन्ने के बेरा किसने भेज्या है? वो तो घरां ए रहवै, हमारे बाहर रंदा होगा। मन्ने कोनी बेरा, मैं तो काम के लाग रही थी, माँ अर की सलाह हुई होगी। ले, माँ बाबू ने सोची है तो ठीक के सोची होगी। और माँ बाप सैं वे, कोई सा बुरा थोड़ी सोचेंगे उसके बारे में। पर नू है यार, छोटा भाई है, ये भाई सही थोड़ा बाहर भेज दिया, एक दो साल और आड़े पढ़ लेंदा, पढ़ना ही तो था। कितने नहीं छोटा वो, 18-19 साल का हो रहा है, छोटा रह रहा सै। आजकल के बालक भतेरे चंट हों सैं, पहला होया करते जिनने ज्ञान ना होया करता। ए भैया भी ठीक सै। हाँ। बाहर पढ़ लेगा, लिख लेगा। अर किमे पीसे पासे तो दिए होंगे बाबू ने। थमने के लगा, नुए भेज देगा बाबू उसने? अरे तन्ने नू बता, किमे खाण पीण का घाल्या कि नहीं उसका? घाल दी थी, रोटी राटी बना राखी थी, माँ ने पैक कर दी थी। अच्छा, तू ना करिए किमे, सारा दिन मारिए खर्राटे नुए नी। सारा तो मैं काम टाइम हो रहा, दोपहर का टाइम, सुत्ती पड़ी है। चल छोड़ो इन बातां ने, थम बताओ, घाल दी रोटी? ना, रोटी तो रहने दे, नू कर, एक कप चाय सी बना ले बढ़िया ही। ठीक सै, बना के ले आऊं। पवन, तू गलत टाइम तो नहीं आ गया? पार्क में कोए दिखदा है कोनी, हैं? अजय बैठा है। अजय? न्यू क्यूकर? अजय भी अजय ही है। वह बालकपण आली बात, एकला बैठना, एकला बैठ के सोचना, कद्दे भी न्यू नहीं अक भाइयां में कट्ठे बैठ जावां। अजय, के बात सै? याद सै तेरे यो पीपल है? देख, अपने गैल गैल यो ही बड़ा हो गया। अजय, अजय, के बात? कित खो रहा तू? कुछ ना भाई, जिंदगी बेरा ना किसे खेल खिला दे सै। अजय, मेरा यार शेर बरगा है, और आज हिम्मत हार गया, के बात है? ना भाई, शेर था, ये बूढ़े हो लिए, बालकां के आगे चालनी बंद होगी। अजय, शेर बेशक बूढ़ा हो जाओ, घास कोनी खावे। मन्ने न्यू बेरा है, अक मेरा यार एक बार दहाड़ेगा ना, तो लोगां के पां तै धरती लिकड़ जाएगी। और औलाद के आगे हार गया, के बात? कौन से बालक ने किमे कह दी तेरे ती? बालक ने तो कोई से ने ना कही कुछ भी भाई। पर आज विक्रांत, वो मन्ने अपनी छाती तै दूर कर दिया, मजबूर हो गया था मैं। अजय, ठीक सुना था मैंने लोगां तै, अक ये पीसे आले जो है ना, गरीब आदमी के ऊपर कुछ दिन खातर मेहरबानी कर दे, मगर सदा खातर अपणावें कोनी। यार, कंधे भी शर्म आवे मन्ने तो। अरे, तू भी या बात कहोगा? अरे, जिसने मेरी बचपन तै लेके जवानी ताईं अर जवानी तै लेके बुढ़ापे ताईं हर बात का बेरा सै। अजय, इसे बात का दुख है कि मन्नै तेरी सारी बातां का बेरा, अर आज तन्नै वो काम कर दिया जिसकी मैं उम्मीद नहीं कर सकूं। एक वो बाळक घर तै बाहर काढ देणी, तेरा एक बै काळजा कोनी हाल्या। तन्नै एक बार भी न्यू कोनी सोची, अगर वो बाळक अजनबी शहर में जागा, के खावेगा, के पीवेगा, कड़ै रहेगा? अरे मन्नै बेरा है, मेरे दिल पे के गुजरण लाग रही सै। अरे वो बाळक रोज उस घर में तिल तिल करके मरया करता, घुट्या करता। मैं और के करता, मरता देखता उसनै। दिन रात वे तीनूं छोरे उसके कचोद मारया करते, उसनै बार बार एहसास कराया करते अक वो सग्या कोन्या, सौतेला सै। इब तू ए बता दे, मन्नै ठीक करया, गलत करया? अर जो सजा देगा ना भाई, मंजूर होगी मन्नै। अजय, तन्नै जो भी करया, सही करया अक गलत करया, इतना बड़ा तो मैं भी कोनी कि एक मिनट में फैसला ले लूं अर तन्नै कोई रास्ता दिखा दूं। हाँ, किते न किते तन्नै ठीक करया है। क्यों? अक बाळक है, बाहर लिकड़ेगा तो वो जीणा भी सीख जाएगा, कमा के खाणा भी सीख जाएगा। और रही इन बाळकां की बात, बाळकां मन में जो या बात आ गई अक वो एक सौतेला है, थारा नहीं है, तो फिर आड़ै रहने का उसका कोई फायदा भी कोनी था मेरे भाई। जिस दिन हमने वो पाया दोनों भाइयां ने, हम ठा के ल्याए थे ना उन्नै, अर फिर मन्नै तेरे आगे हाथ जोड़े थे, भाई, इसनै मैं बाळक बणा के राखूंगा, मैं तेरा विश्वास कदे ना तोड़ूं, तन्नै बेरा है इस बात का। अजय, इस बात का तो मन्नै बेरा है, फिर मैं के करूं? मैं शुरू तै, तन्नै बेरा है ना, अक तेरे आगे हमेशा इस बात में कच्चा रहा हूं कि तेरी सोच बढ़िया है, मेरी सोच घटिया है, क्योंकि मैं सिर्फ उस बाळक कानी देख्या, मन्नै न्यू नहीं देख्या कि बाळक स्याणे हो रहे हैं, बराबर के हो रहे हैं, अपनी कोनी चालदी। अर अजय, तू उरै फिर एकला क्यों बैठ्या है? एकला बैठण का तन्नै बेरा है, तन्हाई में आदमी का दिमाग खराब होया करै। भाई, और के करूं, घर नै बड़न का जी ए ना करता। घर नै बड़ूं, छोरे की याद आए जा सै। चोर हो रहा हूं भाई घर नै बड़न का। अजय, इस बात नै आड़ै खत्म कर दे, ठीक है? उसकी किस्मत उसके साथ है और तेरे धोरै तेरी औलाद है। अच्छा, ठीक? एक काम कर दिया करेगा तू? बोल अजय। मैं जब उससे मिलण जाऊंगा, कदे बाळक एतराज करे, एक आध बार मेरे बेटे जाके मिल लिया करेगा? अजय। उसनै संभाळिए भाई, खर्चा पाणी दियाइए। अजय, कौन सी माटी का बन रहा तू, हैं? बेटा पाल पोस के ना, अर इब न्यू कह है अक उसनै तू संभाल लिए, मन्नै के संभालना है? सब के जोगा तन्नै कर दिया वो, उसकी पढ़ाई लिखाई, कोई बात कोनी। जो जिम्मेवारी मेरे ते दी है ना, मैं उस जिम्मेवारी पे खरा उतरूंगा भाई। हाँ। चिंता ना कर, एक काम करना पड़ेगा, एक वचन देना पड़ेगा तन्नै मेरे ते आज। बोल भाई, तेरे खातर तो जान हाजिर है। आज तक है उस छोरे का नाम अपनी जबान पे नहीं लावैगा, बाळकां का भी जिक्र नहीं करेगा। ठीक है। अक मैं बताऊं, तन्नै उस ताईं भूलणा पड़ेगा। तू उसनै याद रखेगा, तू उसके तो करीब चला जाएगा, मगर जो तेरी औलाद है ना, इसतै दूर हो जाएगा। माँ बाप हर बात बर्दाश्त कर लेगा, मगर औलाद की जुदाई बर्दाश्त कोनी होया करै। औलाद के करीब रहना है और उसकी जिम्मेवारी मेरे ते दे दी ना, मैं संभालूंगा उसनै। ठीक है? सही कहो। आजा, थोड़ा बहुत घूमांगे, टहलांगे। आजा, और सामान हो जाएगा। आजा। ए बेबे, कती ए चैन कर दिया ए। तू भजन सुणा दे, चैन तो कर दिया तेरा, कितने दिन हो गए सुणाए। बालाजी का सुणा दूं? सुणा दे। एक बर आणा होगा ओ बाबा लाल लंगोटे आळा, एक बर आणा। तम भी बोल ल्यो। माँ, आंदा तो कोनी हमने। बोल ले तू पहले। लंगोटे आला, जिस रंग में वो तेरी धजा रंगी सै, जिस रंग में वो तेरी। ये तो फिर सुनाइए, एक बात करनी थी। हाँ, बोल। इब तो तेरे बेटे नौकरी नाकरी भी लाग रहे हैं, सही काम लाग रहे हैं। या जमीन नाम करवा देनी। हाँ बेटी, जमीन नाम या थारे ए सै, म्हारा तो और थारा तो बात तो एक सै। माँ, न्यू बात कोनी, इब तो हम बडेरे हो रहे हो, तड़कै नै किमे हो जे तो पहले पहले नाम हो जे। शुभ शुभ बोल ले। ए माँ, तन्नै साची बात बताऊं के, तेरा बेटा वो बिजनेस शुरू करण की कह था एक और। अच्छा। तो उसमें न्यू है, रुपये लागेंगे घणे सारे। और जब जमीन नाम हो जाएगी ना, तो उस पर लोन लिया जाएगा। ले बेबे, या तो माड़ी ए बात सै, या जमीन तो आज भी थारे धोरै आणी अर तड़कै भी थारे धोरै आणी। माड़ी बात क्यों है फिर माँ? और म्हारा नाम की तो माड़ी सी ए सै, ले करवा देंगे, थारा काम आ जाएगी, अच्छा ना छोरे का काम धंधा बढ़िया हो जाएगा। अर कुण खेतां में काम करके राजी सै? जबे तो माँ। ठीक सै, न्यू करियो, देख, तेरे बाबू आगे जिक्र कर दूंगी मैं, अर वो कागज कुगज अर वो के करया करै, वो तो उसनै करणे आवैं सैं। बस तू बाबू आगे जिक्र कर लिया, आगे तो बाबू आप कर लेगा सारा काम। ठीक सै बेटा, बस जमीन आली ए बात सै, अच्छे बिजनेस हो जाएंगे तो और किते प्लाट लेके ना परासी रहण लाग जावांगे, के जरूरी सै उरे रहणा। और अरे गाम में कौन रहेगा, आगे आगे सब शहर में बसेंगे। सही कह सै बेबे, ले बूढ़े बडेरिया का तो गाम में ही जी लागै सै। क्यों, अड़ै ब्याही आ री सूं मैं तो, मेरे तो दौर जिठानी कुणबा परिवार सब किमे उरै ए सै। अर थारा जी करै तम उड़ै रह लियो, मिलण फिटण आ जाया करांगे। अच्छा, तो म्हारे गेले कोनी चालदी उड़ै? तन्नै एकला छोड़ के हम किते कोन जावां, ठीक सै? अपणे गैल राखांगे जित भी जावांगे, चाहे आड़ै रहां चाहे और किते। ले बेबे, ठीक सै, मैं भी शहर देख लूंगी। हाँ। इब राजी सो? राजी सां। अरे एक और माँ, तेरे खातर वो छापा वाला सूट सीम दिया मन्नै, जो म्हारे घर तै ल्याई थी। बढ़िया करया बेटी, सुहावै कोनी, गर्मी की आग पड़ै सै, वा ए बात सै, पतले पतले गाभे सै, ये सुहावैं सै। अच्छा, न्यू बता, तेरे तै सबेरे न्यू कही थी बेबे, दलिया बनाइए थोड़ा सा। बना दिया, ल्याऊं घाल के? हाँ, घाल ल्या, ल्या। इब तो सीळा हो गया होगा बावली। बताई तो कोनी, माँ चली गई चमेली कानी। मेरा फिर तू रोटी पाणी खा के जाया कर ना, भूखी लिकड़ जा है। गर्मी कितनी पड़ै सै, चक्कर खा के पड़ जाएगी किते। ए बेटी, बस बाहर नै गई थी, मैं ले खेत कानी गेड़ा मार आऊंगी, देख आऊंगी, फिर वा मिलगी, वा बुला लेगी, उनकै बैठगी, उनका तन्नै बेरा ए सै, बातां की दादी उनकी बहू भी अर वा भी। उनकै घाट जाया कर ना तू, इसे लावे लुतरे लाई जा हवे। न्यू बिना रोटी हजम तो कोनी होवै माँ के, जितना हांड के नी आवे। बेटी, मैं के किसे आगे किमे कहूँ सूं, अपणे घर की तो कोई बात मैं करूँ ही कोनी, तमनै बेरा सै। अपणे घर की तो ना करै माँ, फिर उनके बारे में के बेरा के मुंह तै लिकड़ जा, लेणे के देणे पड़ जा, फिर वे कह देंगे कि या आके बैठै है, या सिखावै सै। अरे इसतै अच्छा तो मंदिर में जाया करो। और भजन कर लिया करो मंदिर में जाके, बतेरी लुगाई इकट्ठी हो जाए तो। मंदिर में तो बेटी जाए सूं मैं रोज, अर उनकै तो सही कह सै, रोज खंडा बाजी जा सै। नणद, सासू, नणद अर सब किमे। एक वा छोरी देख उनकी, वा सुमन, तीसरे दिन आई रह सवेरे की बात सै। उनका रोकड़ी सै, उनके आराम तै रह सासरे में। हाँ, सही। और उनका सांग तो न्यू ए चाले जागा, कि उनकी बातां में ध्यान दिया करो ज्यादा। मैं तो चमेली की मारी चली जा सूं, वा रोण लाग जा सै बेचारी। अक दो घड़ी बूझ लिया कर मेरी, मखा ले बेबे ठीक सै। माँ, फिर इस बात नै भूलिए ना, तू जिक्रा कर दे मेरे बाबू आगे, जिक्रा के करना, यो काम करवाई दिए। और के? ठीक सै, करवा दी। दलिया घाल ल्याऊं। घाल ल्या, जा सीळा घाल ल्या। ए माड़ा दूध घाल ल्याइए। दही रख रखे है, ल्या दे। ल्या दे। दही कदे सेज्या, दूध दे ल्याइए। एक किमे ना सेधै, भाठे भी घळैं सैं। किसी बावली बात करै, तन्नै किमे खाया सै के ना, मुंह कुकर हो रही है, अलसाई, अलसाई। गर्मी की वजह तै हो रहा है। तेरा है मेरा। हाँ। नू के देखे है? देखूं तने। ले यार, पहला कदे देख्या कोनी। ज्यूं ज्यूं दिन ढले है अर नया सवेरा होगा है, न्यूए तू बदल जा है। सांझ नै किसे मूड में सोवैगा, तड़कै किते पावैगा। हाँ भाई, सवेरे सवेरे तू गाड़ी की तैयारी की जा करै, गाम में गोहा मारा करै के तू? अरे हांड के आया हूँ गाम कानी यार। मेरी बात सुन ले। हाँ। ब्याह भी करवा ले, किमे जिम्मेवारी बढ़ जाएगी। अरे यार, खा लिए भाई परथावां नै, थारा दोनुआं का हो रहा है ना, तमनै मेरे तै के दिक्कत है? मैं आराम तै फिरण लाग रहा हूँ भाई अपने। तो मेरी बात सुन, घर ना हो ना तो थोड़ा ख्याल से रखा कर, तू घर तै बड्डा सै। अपणा आराम तै ना खांसी खुर्रा कर ले, आड़ै बारणा के बैठ जाया कर, कड़ै तू भीतर लग जाया कर सुधा चपलिए। खांसी नै मेरे दमा हो रहा है के? सुधा चपली और चप्पल उरे तार के जाऊंगा, मेरा मकान है, किस तरह जाऊं मैं? मकान तो तेरा भी है। फिर? दो छोटी आ रही होंगी, जेठ लागे तू। अरे यार, ठीक सै, आगे तै कर दिया करूँगा। एक बात बताऊँ के? हाँ। नू है, ये जमींदारा तै बतेरे दिन कर लिया, किम्मे आणी जाणी कोनी साला में। एक फसल में 50-60 हजार बेचे हैं, दूसरी में लाख लाई जे हैं, मतलब 50,000 रुपये कर्जा सै। बात तो ठीक है। तो नू है, पढ़े लिखे हाँ, किम्मे नहीं करांगे तो फिर फायदा भी के होया? तो किम्मे सोचा है काम धंधा? हाँ, काम की सोची है, इन जमीनड़ी करवावांगे लोन। अरे यार, सारे खात्यां में उनने नाम पड़ी रहेगी, किम्मे लोन कोनी हो उस पे। तो एक काम कर ले, वा तेरे हिस्सा आली और जमीनड़ी करवा दे म्हारे नाम, ये ले, टंटा मीटर रहने दे कटे। बाबू ने जाणे थारे नाम तो करे राखी है, पहले बाबू तै तो करवा ल्यो उसके हिस्से तीन। उसे दिन चलांगे ना सारी तहसील में, जद तू भी कह दी गेल गेल, एक स्टाम्प तेरा लाग जा तेरे नां का, तू गद्दनी कह दी भाई, मन्ने तो जमीन चाहिए कोनी, मेरा हिस्सा की जो जमीन सै मेरे भाइयां नाम कर दो, वा दो ही जणे घरे जाइए ले, तीसरा खसम की जरूरत है कोनी। हाँ ले, मन्ने जमीन का के करना है, रांडा आदमी, मन्ने के जरूरत है। कोई दिक्कत। थारा करवा लियो, कोई नहीं, मैं बापू ने कह दूंगा। तन्ने, और बता। तन्ने बढ़िया चिटनी रोटी मिलेगी, आच्छे धोए धाए कपड़े मिलेंगे, रहने का मकान सही, अपना सेवा पानी पूरी बाजेगी। अरे, मेरी जमीन लिए पाछे चटनी रोटी दोगे यार, कोई सब्जी सब्जी घाल दियो मेरे भी। मरगी रांड खटाई बिना। ये नू बताऊं के, बात सुन। ये जो घर ना अपना चटनी बच रही तो चटनी मिलेगी सबने। जो सारे खाओगे ना, उस तै कम बढ़ के देवांगे। फिर ठीक सै, कोई नहीं, कोई नहीं। मैं कर लूंगा बाबू तै बात, करवा दूंगा। कद चालना है, बता दिए। वो तो थम नू कहोगे ना भाई, कागज तैयार करवा ल्यो, तो 3 दिन का काम सै। अपनी तो दादा लाई जमीन सै, नू तो सै कोनी दूसरा आदमी इकट्ठा करना पड़ेगा। तो बाबू ने तू कहूगा कि मैं कहूँ फिर? बाबू तै तू बात कर ली, थोड़ा अच्छा लगेगा। म्हारे ती तो सोचेगा लोभ कर रही है, लेकिन नू कोनी बेरा कि भाई किम्मे अच्छा ही सोचण लाग रही। कोई बात कोनी, मेरी बात सुन, मेरे लिए भी ले लियो, अपना काम धंधा सुथरा जमा लियो, ठीक है? पड़ोसी अड़ोसी भी नू कहा, हाँ भाई, फलाने के बालक सुथरी ढाल बस रहे हैं। मैं नू कहूँ, लोग तो पैड़ सूंघदे हांड्या करेंगे, इसा बढ़िया काम करांगे। कोई बात नहीं, मैं बाबू ने कह दूंगा, ठीक सै, और करवा लेंगे, एक दिन टाइम ले लिया, हाँ, और फिर चलांगे कोर्ट में, और जो भी होगा लिखा पढ़ी सारी करवा देंगे। ठीक है। ठीक सै। ठीक है भाई, खा ले, रोटी बनी रही है। ठीक सै, ठीक। ले भाई, सही काम हो जाएगा। आया नहीं बा छोरा, कड़े रह गया। फोन तो मन्ने कई बार होगी करे। आड़े का बताई थी रे। राम राम चाचा। अरे राम राम रे, राम राम रे लाडले रे, सुना। ठीक ठाक चाचा। फोन करया था आपने? अरे फोन तो करया था तेरे धोरे, मन्ने के बेरा था तू भी आड़े इसे शहर में रवे है। ना, मैं तो उरे रहूँ, कई दिन हो गए। हाँ, तो कई दिन हो गए, मैं गाम में गया था। अच्छा। और तेरा ताता पवन फेट्या था। हाँ। वो जो करा था, ले गया, नू बोला, कड़ै शर्मा जी, कड़ै रहो? मैं नू कह दिया, मैं तो उरै बाहर ही रहूँ। अच्छा। फिर नू बोला, ओड़ै तो म्हारा छोरा भी रहे है। फिर वो तेरा फोन नंबर दिया उसने, और फिर नू बोला किम्मे पीसे ले जे। अच्छा। और बोला, फिर छोरा दे दिए, बरते लेगा किम्मे किम्मे, भाई, टेम इसी सै। किसी टाइम पे मिले ना मिले। और घरां ठीक सै तो सारे? हाँ, घरां सारे ठीक सै भाई। मेरे बाबू क्यूकर है? तेरा बाबू भी ठीक सै, पूछी थी मैंने तेरे चाचा तै। अच्छा। नू बोला ठीक सै भाई, सारे जमा बढ़िया। तन्ने करा था फोन फान? हाँ, करा था। अच्छा, ठीक सै, ले, तो मैं तन्ने पीसे दे दूँ। हाँ। ले, अर संभाल के घाल लिए। ना, संभाल के। क्योंकि इसा ए जमाना है भाई यार, और बाहर का पारख का, और बाहर का रहना। घणे ऐल बैल ना करिए। ना, मैं तो पढ़ूंगा, हम तो अपने। हाँ, पढ़ाई पे पूरा ध्यान देना है। पढ़ गए तो नौकरी लाग गए, नौकरी लाग गए तो जिंदगी बन गई। और अच्छा। ठीक है नी, और सारे बढ़िया हैं। इब मैं तन्ने यही बात बताऊं था, और चल पार्क में घूम आएं, चलते चलते बात करांगे, ठीक है? चल, और ये तो रोज का फेटना हो गया अपना। फिर बा तू कै नंबर में रहो भाई आड़े? मैं नंबर तो हूँ तो वो सेक्टर 2 है ना अपना, हाँ, यो है, हाँ। इसमें ओड़ै सा एक मकान सा, उसमें किराए पर हूँ, कमरा ले रखा है। ठीक है फिर। अच्छा, तन्ने एक बात बताऊं? हाँ चाचा। वा कोठी दिखे नी? हाँ चाचा। वो ग्रीन सिटी है, सेक्टर 2। हाँ। वा कोठी है अपनी। अच्छा। तन्ने जुआं भी जरूरत पड़े, हाँ चाचा। सीधा आइए आधी रात ने भी। ठीक। ठीक सै। इस तै पाछे एक और भी कोठी है, भी वा किराए ने दे रखी है। अच्छा। वा महीना दो महीना में छोड़ देंगे नी, हाँ, हाँ। जब तू उसमें रहने लाग जाइए। ठीक है। ठीक है, अभी और किसी ने देने की टाला कर देंगे। हाँ। और एक बात तेरे ती फिर समझाऊं, बैलां में ना बड़ जाइए, ना। मेरे तो फोन करदा रहिए तू। ठीक है। ठीक सै, आज ठीक। जूस पियाऊंगा तन्ने। एक यो देख ले छप्पा, एक तो रांडा रह गया यो। प्रदीप। नू कहूँ था। हाँ। तू तो नौकरी भी लाग रहा है यार। हाँ, नौकरी तो लाग रहा हूँ। तो ये मैं भी कामयाब हो जाऊँ। तू भी कामयाब हो जा, मन्ने क्या हाथ अड़ा रखा है? अरे फिर इन खुड्डां का के करेगा तू? ये जमीन मेरे नाम करवा दे सारी। रे, कितना स्याणा, नू कुकर करवा दे, आच्छी बात करा यार। क्यों? क्यों के, तू नू बता, तेरे ब्याह में खर्चा लग गया, सारा जमीन तै लग गया होगा, मेरे हिस्सा भी तेरे लग गया। मेरा कुकर लग गया भाई? और? तेरे आली उए उतरी थी। भाई न्यू बता, बाबू ने 4.5 लाख रुपये लाए थे। हैं। अच्छा, जद फसल आपणी जदे कटी थी, फेर मेरे तै तो 1 रुपया भी कोनी मिल्या उसमें तै, न्यू बोले सारे ब्याह पर लग गए। न्यू बता, तू सीर में को रहंदा के? सीर में तो रहूं सूं। ते तेरा ब्याह होया जिद के अकाल पड़या था, फसल तो जिद भी हुई होगी काका। भाई फिर मन्ने नौकरी लाग के करवाया था ब्याह, अर मन्ने हिस्सा दिया था गल्ले। अर फिर तू भी नौकरी के न्यू लग गया था काका, 6 लाख रुपये पूज रखे हैं, बात तो पहला भरवा ही लिया म्हारा पे। अरे मेरी नौकरी वाले तो तन्ने 6 लाख दिखण लग गए, और वो तेरा परथाला करया, उसका खर्चा तन्ने दिखता कोनी। कै करोड़ रुपये लाए थे भाई? 4.5 लाख लागे थे, और 1 रुपया भी किसे के हिस्से नहीं आया। उसकी जमीन की जो सारी फसल कटी राकेश की, अच्छा, उसका भी लग गया, और मेरा हिस्सा का भी वो भी लग गया, और बाबू ने घर तै दी, तन्ने के दिया था? क्या तो मेरी जमीन कोनी थी? अरे फिर जमीन ने दी थी तन्ने, और ऊपर तै तो किमे नहीं करया। मैं न्यू कहूँ, ला के काले चश्मे घणे बदमाश बनने की तो जरूरत ही नहीं है, ठीक सै? तू अपना नौकरी सवेरी सवेरी जाकर अपना संभाल ले डिपार्टमेंट ने, यो खेती वाला महकमा मेरे अंडर में छोड़ दियो। भाई, न्यू बात कोनी बने। और कुकर बनेगी? अब मेरे हिस्से की जमीन तो मैं दूं कोनी। अरे तुम चाहे ऊंचा कूद ले अर चाहे नीचा कूद ले। हैं, अर न्यू ठाडू बोले, न्यू ना सोचे अक भाई ठाडू बोले तो मैं दब जाऊंगा। अर नौकरी नौकरी कर रहा तू, जद का नौकरी न्यू ए को लग गया, मैं मेहनत करके लग गया हूँ। तेरी मेहनत लागर तो 6 लाख खतरा मन्ने पाछा क्यों टेकना पड़ा रे भाई, अगला वही पे। अरे भाई, तेरे गैल कौन माथा मारे तू, बाबू तै कर ले बात जाएगा। के बात सर है? क्यों रोला कर रहे हो? के कर रहे हैं बाबू, तन्ने नाश करवा रखे है सारा। मन्ने के नाश करवा दिया भाई? और यो ही बात जमीन मांगण आ गया। अच्छा, जद सारी फसल कटा है, यो सारा हिस्सा इसका ब्याह में लग गया पाछे ही। देख लो, अरे एक के फसल पैदा हुई थी 50 साल में, हैं? इसी तो कि मेरा बंदड़ी को ले, 4 फुट की लेके बैठा दी। 4 फुट की के बात करा, अच्छी लांबी ठाडी छोरी ले दी तेरे। अरे नहीं, तेरे कर्म तो इसे हैं, तन्ने बिहार वाले भी कोन देवां छोरी, करता ना धरता किमे बात म्हारा हेड़े। करड़ा काम हो गया भाई। एक बात तो सै बाबू, तू मटर मटर सुणन लाग रहा, न्यू कहंदा कोनी किमे। मैं के बोलूं भाई, तम तो आपे फैसला करण लाग रहे सो, बड्डे हो लिए, बाबू की तो किमे चाले कोन्या। तो एक बात बता बाबू, मन्ने गलत कही है के? इब यो बार बार मेरी नौकरी की बात छेड़े है कि मैं तो, मन्ने भी नौकरी के सहारा लाया होगा। अर चलो ठीक है, 6 लाख रुपये भरे थे, मान गया मैं, ठीक है। इब यो जमीन लेने की बात करे है, तो उसमें तो भी मेरे हिस्से की जमीन के पीसे लागे होंगे। अच्छा, किमे मन्ने नौकरी लाग गया पाछे सहारा भी तो लाया है घर में। फिर कौन कहे न्यारा होण की जमीन लेने की? यू कह है, यू कह है। 17,500 रुपये तनख्वाह मिलण लाग रही थी, के कई लाख रुपये मिला इसने, इतना क्यों आप पे खर्चा कर दे? और इसकी लुगाई सांझ ने जो छोले भटूरे नहीं मिल जाए तो उसकी नींद कोनी आवे। फिर तो कोनी लेंदा मेरी लुगाई खातर, ल्याऊं तो मैं हूँ। फिर जमाई तेरी उस तनख्वाह में तो कट देंगे, के ऊपर के कमा तू? साग सब्जी का कौन ल्यावे है? टाटा ना करे। मेरी बात अरे सुनो। मन्ने बोलण दोगे कि नहीं बोलण दो? आप अपनी चलाओगे तमे। हमने एक बात बोलनी है, इनका कोई बात नहीं, इनका काम धाम ठीक जम रहा है। एक उती रांडा हांडना है, डाडी बजाए तो मोटा बनेगा। देख ले के बोल, देख ले। करवाए के ना अंडर में, और मैं लोन ठाए के ना अपने एक फैक्ट्री लगवा ले। बाबू, मन्ने भी एसी में बैठना, मेरा भी किमे दाना पानी बन जाएगा। अच्छा, इनका कड़े धक्के मार दूं भाई? इनका क्यों? बराबर का हिस्सा इनका नहीं है? अरे यो सरकार का जमाई बना बैठा, मन्ने भी बन लेने दो किमे। नुए बन गया हूँ सरकार का जमाई, पढ़ लिख के लाग गया हूँ। ओ भाई। अर तू दिहाड़ी मजदूरी तो तू भी कर सके, तेरे टूट कोन रहे, तू घरां पड़्या रह खटोली में। ये लोगों का मैं तसली ठाई हांडूंगा, मजदूरी करूं मैं। ना होटल खोल रख्या है। घर का सुथरा काम चाल रहा ना बेटा, क्यों खामखा बकवासबाजी करो? क्यों सुथरा काम? क्यों? कुत्ता काम हो रहा, कुर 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 हांडी जा, जी करे जिसी रोटी कर दे, नहीं तो टाल। तब के चाहो तुम? मैं न्यू चाहूँ हूँ, एक निष्पक्ष फैसला होना चाहिए, और वो फैसला यू है कि यू भी कामयाब, वो नाटे गया, और ये मन्ने देखे भाई, बहू ले रखी थी, देख घर भी बसेगा, बालक बच्चे भी होंगे, सारे खर्चे बाबू, एक फैक्ट्री का जोटा लाग जा, लोन कोन पाछे भर दूंगा मैं, क्या दिक्कत है बता? देख बेटा, मेरा फैसला तो यो ही सै, जितनी भी जमीन सै, जो भी घर सै, वो थारे तीनों के नाम बराबर बराबर कर दूंगा, और मैं रखूंगा एक किल्ला अपने नाम का। यो कौन सा फैसला? क्यों? हैं? सही तो है वो फैसला। ओए डट। सब ने अपना अपना हिस्सा मिला और के। इब तो दूसरे का खुडा में बड़न की सोचा, न्यू तो कोनी बना बात भी। ये वो तीसरा नटने लग रहा, जित बेला मन्ने चाहिए कोनी। तो बाबू, आज नहीं तो तड़का उसका भी किमे तो होएगा। वो तो नाटेगा बेटा, कल ने। उसका के भूंड पैदा होगा, किमी कोनी होगा। यही सोच रहा कि भाई सै वो भी तेरा, समझ गया? कही थी मन्ने, जदे खाली बैठा है। 1.5 लाख वाली बहू है यार, ठीक ठाक रहो तो ठीक सै, नहीं तो 60-70 की अगर सरका जा रे, लेकिन अगला मानता तो कोनी, वो काम भी ठीक था, आधे रुपये में रहे। भाई, उनका काम वो जाने, उन्हें ब्याह करना सै अक नहीं करना सै। मन्ने जो फैसला ले लिया ना, मेरा फैसला तो यो ही सै भाई। करड़ा काम हो गया भाई, सर के सारे बाल उड़ लिए बाबू तेरे भी, लेकिन दिमाग तै कोन करदा तू भी। तेरे हक में कर दे तो दिमाग तै, और वो साची बात कह दे तो बोले, वाह बात है, गधा की आंख में घी घाल, बोले फोड़ दी। तन्ने चश्मा ला रखे तेरा काला, तो तू कच्चे काट। फिर एक बात सुन ले भी, दोनों कान खोल के, यार तो जमीन कोनी देंदे, कोनी देंदे, ऊंचा कूद, नीचा कूद। अरे बाबू, आगे तेरी मर्जी। बाबू की मर्जी है, मन्ने बेरा है कि बाबू मेरे कानी देखेगा कि है नी बाबू? के देखूं तेरे कानी भाई? चलो, यो तो नौकरी लाग रहा सै, पाल दिए, पोस दिए, बराबर के तुम कर दिए। इब तू किस्मत तेरी नहीं थी नौकरी लागण की, तो उसमें मेरा दोष थोड़ी सै। इब ना ही पढ़ेगा तो मैं के करूं? इब उन 3 किल्ल्यां के लोन पे मेरी फैक्ट्री ना चले, 9 के 9 किल्ले चाहिए हैं, उन पर न्यू है 16-17 लाख रुपया लोन मिल जाएगा किमे, न्यू दाएं बाएं करके ना अपना सेटलमेंट कर लेंगे। हाँ, तो ना मिल, बराबर मिल लेंगे जो कम मिलेगा। थारी राजी हो तो कल मेरे गैल कोर्ट में चल। या आंगनबाड़ी जरूरी थी पैदा करनी, एक न जा मिले रे। 100 बार जा, न्यू जावे तो रूस के। बस रे, भतेरी टिकली कर ली सै। हे भगवान। भाभी। हाँ। कित घुमाई कर रहे हो? बस ये देख के आई सूं खेत में कि मैं गोभी गाभी, थोड़ी सब्जी सी बोई थी। खेत में तो देख आई, फिर मैं न्यू कहूं था, घर कानी भी देख लो। हैं? यो म्हारला भाई के करण लाग रहा है? क्यों अपने पां पे कुहाड़ी आप मारण लाग रहे हो तम? पवन, के करां, रोज लठ बाजै सै घर में, अर किसे ढाल भी नहीं सुलझेड़ा हो रहा। उसका तो लाग रही सै मेरा नाम करवा दे, उसका लाग रही सै मेरा नाम करवा दे। सारे के सारे न्यू सोचैं सैं आपां धापी कर ल्यां। भाभी, ये गुण ना तो म्हारा भाई में थे अर ना तेरे में, हैं? तम तो इसे माणस थे कि अपनी थाली में तै ठा के टूक दूसरे तै खुआया है, अर या औलाद के करण लाग रही है? न्यू कहा करें, औलाद बेरा ना किसी हो ज्या, किसे नै ना बेरा पाटै। माँ बापां नै तो सदा ए अच्छे कर्म करे, अर गाम सरावै सै। इब इनका के करां, इसा दिन कोन जांदा जिस दिन म्हारे घर में कलेश ना होंदा। बहू भी न्यू करै है के? बहुआं कै तो घणी आग लाग रही सै, वो छोरयां नै उकसावैं सै। एक बात बता, जब बहू समझदार हों तो छोरयां नै समझा कोन दे, अक या दादा लाई जमीन या बेचण की हो सै, फूट एकाध रळाया करै, अर ये डिगाण लाग रहे सै। बेरा नी, वो प्रदीप तो मन्ने मिल्या था, बोल्या, "चाचा, कंपनी लगाऊंगा बढ़िया आली, कम तै कम भी 250 वर्कर काम करेंगे।" अरे मखा, तेरा बाप नै अर तेरी माँ नै यो जमीन डाटी थी, गंठा रोटी खा के, घणी आग ना होगो, मारे जाओगे किमे गुण धरया नै। ये तो कोनी खां गंठे रोटी, इन्हें तो पनीर चाहिए, इन्हें तो ये बाजार के अड़ंगे खाण नै चाहिए। ये रोज चाट पत्ते खावेंगे तो तन्ने बेरा बड़े बड़े महल बिक ज्या। ये तो काम करड़ा हो गया भाभी फिर। तो समझा दे, एक आधा बालक तेरी मान जा तो दिखा। मैं समझाण की बात करे है तू, जब मैं धोरै हो लिकड़ूं हूँ ना, तो थारा वो छोरा नी हो, जो सा नौकरी लाग रहा है, वो तो डाठा मार ले न्यू करके ना। म्हारे के बात है? बोला, "ना चाचा, गोबर की मकार सी आवे, तो हम डंगरां धोरै तै आए हैं।" ये हाल सै। म्हारा तो यो हाल कर राख्या सै पवन, ना तो टुक्कां की टेम पर कोई तार सार बैठ रही, ना चाह पाणी की बैठ रही, अर ऊपर तै इनके ये चोल्हे और रही जा सै। के बेरा के करेंगे ये बुड्ढा बुड्ढी, ये बेरा ना कद मरेंगे, ये बेरा ना कोली भरे सै। मन्ने को था ये गाड़ी कौन सा बालक ए ले रहा है, या लंगवाड़ बिठा रखे है? वो ही ले रहा टिंगर है। कौन सा प्रदीप ले आया? हाँ, इन्हें नौकरी मिल गई ना, यो कर रहा बदी। वो तेरा जुल्म होया, देख। गाड़ी ले आया, नरे लंगवाड़ियां ने बैठा बैठा खूब घुमावे सै, खूब वो पार्टी सार्टी करे सै। एक बात बताऊं, बुरा बखत आओगा ना जब ये एक भी कोनी पावट होया। के करां तो, बता के इलाज सै? छोटे थे जिब थप्पड़ मार के समझा दिया करते, इब तो इनका मारपीट भी ना कर सकां। अरे भाभी, तमने तो हाथ कटवा लिए, खुड भी इनका नाम करवा दिए। चलो ठीक। के करां स्याणा, बखत बुरा हो सै। हाँ, सब किमे बखत के गेल ठीक कर लिया, एक किला तो राख लिया, टुक तो खा लोगे। आ ले, एक तो राखणा ही था, वो भी साढ़ म दाव राख्या सै, उस खातर भी भतेरे रोए सै। चलो, यो गेट बंद कर देंगे इब, कदे फिर और पाछे करवायो गेट बंद। लिया ले। अड़ा डांगर बड़ जाएंगे। डांगर तो कड़ा बड़ना, डांगर बड़ना जगह है कोन छोड़ा, ये बेच खाओगे सारा ना। मैं ना छोड़ा, ये म्हारी करणी सही ना, खराब माटी रुआ, न्यू सोच ले, वो हो जाएगी। घर कानी चाल के? मैं भी घर कानी चालूंगा, और मैं भी के करूं, म्हारला में देख नरा अड़ंगा खड़्या है। पड़वा ले। ये पड़वा लिया, खराब माटी में तो कसर कोन ना। चंपा ए। हाँ। ए माचिस ले आइए, अड़ तो लिकड़े भी ना पड़े। के करेगी माचिस का? जरूरी है के चूल्हा पे बनाना किमे? गैस पे पो ले रोटी। माँ, मौसम ठीक हो रहा था, ज्यां तै बनाऊं थी मैं तो। के चीज की कमी है अपने? कमी तो क्यां की कोनी बावली। फिर क्यों रुक्के में रुक हो रही है तू? ए, मैं न्यू कहूँ थी तेरे तै, तन्ने सुनी है ना वो? हाँ, किला करोड़ां का हो गया। हाँ, हाँ, सुनी है। या बात तो मैं भी सोचूं थी, मैं बतला लिया हम दोनों जनी बैठ के। तो फिर कर ले बुड्ढा बुड्ढी तै बात। मैं किस तरह बात कर लूँ? तू ही कर ले। दोनों जणी कर लेंगे। तन्नै लागै वे दे देंगे रुपया आपां नै? क्यों ना दे देंगे? मेरा तो जैसे वो किल्ला के ऊपर तो टूक मिला ही ना, किल्ला नहीं तो टूक भी गए। जदे वे तो न्यू सोचेंगे, भी रुपये दे दिए नहीं तो हमने रोटी कोनी। उनके सोचे तै किमे फर्क ना पड़ता। ठीक सै। ठीक है। आपां नै किल्ला तै मतलब सै, रुपया तै मतलब सै बस। जिस तरह करे नी, मैं तो तेरे गेल हूँ, मेरी हिम्मत कोनी उनने जाके पहले पूछ लियो। क्यां तै करगी, तू तो सारी हाण मन्नै आगे कर दे है, कदे तो खुद तै पहल कर लिया कर। बेबे, तेरी बात मानै है, मेरी मानदे कोनी वे। डट जा। कौन सी बात मानी है? तो आपां नै इब तक जो भी बात करी ना, दोनों नै मिलकर करी है। ठीक सै। चाल, मन्नै आगे मत करया कर सारी हाण। मैं हो लूंगी आगे, तू पाछे तै बोल लिए। तो एक बार जिक्रा कर दिए म्हारे आगे, आगे तो फिर मैं आप तेल ला दूंगी। ठीक है ना, इसमें तपा तू बेमतलब की, सिलेंडर भरवा रखे है। अच्छा, नू बता, किल्ला सै कितने करोड़ का? करोड़ का तो बेरा कोनी बेबे, फिर न्यू कहवै इतने रुपये आवेंगे। इतने आओगे ना बावली, फिर तो कई करोड़ का है, अपनी तो कई पीढ़ी बैठी खांगी। हैं? सही है, काम करने की कोई जरूरत कोनी आपां नै तो। जो बालक होंगे ना, न्याल हो जाएंगे, न्यू कहेंगे, म्हारे माँ बाप ने भी देख म्हारे खातर के करया है। मैं तो बढ़िया स्कूल में पढ़ाऊंगी जमा। बढ़िया स्कूल में? और के? बावली, इंग्लिश मीडियम में भेजांगे, जो आड़ै लवा दवा बालक नहीं जान देंगे, उस स्कूल में तो एडमिशन कराऊंगी अपने टाबरां का। हाँ, किमी ला ले वो इंग्लिश मीडियम माडियम। ये सपने भी जब पूरे होंगे, जब वो किल्ला बिक जाएगा और वो रुपये अपने हाथ आ जाएंगे। बिका बिकाया है, आपां कहेंगे, मानने कोनी गे वे। इतनी तो चाल है अपनी। बस तो बुड्ढा बुड्ढी गया ऐसी कलानी सै। चल फिर, यो ही काम करां पहले। अच्छा तो। आज तो राम जी नै तोड़ा पाड़ रख्या है, कसूती गर्मी हो रही है। बेरा ना कद बरसा का, बाट देखां सां। बहू नै कह दे ना, नींबू पानी बना देगी। हो रहा सै नींबू पानी, गर्मी ना गर्मी मारया करे, चाय घूंट बनवावांगे। तू कह दे, तेरा पीण जी कर रहा सै, चाह की चासड़ू। तो तै कोन पीवै का, तो पाछा न धरेगा। बण्या पाछा तो तू पूरा एक कप भरवाओगा ठंडा। ठीक सै, बनवा ले। और के? मार दे भी रुक्का। मारूं सूं, बेरा ना क्या माल झपड़ा झोरी सै। मधु ए, ए कोई सी सै के? के बेरा, क्या मैं लाग रही है, क्या माना? के था माँ? ए बेटी, के था के? ये तेरा बाबू तो न्यू कह सै नींबू पानी बनवा दे, और मैं न्यू कहूं माड़ी चाय की घूंट बना दियो। माँ, चाय पीनी है नी, तो पहले वे दे दियो। के मतलब बेटा, समझा कोना मैं। सही कहा बाबू, ये दे दो पहला, चाय भी मिल जाएगी, नींबू पानी भी मिल जाएगा, जो चाहिए वो मिल जाएगा। ये कित तै ल्यावां रुपया मैं, किसी बात करण लाग रही सै? बात तो तू कर रहा है किसी, थारे धोरै के रुपये की कमी सै? फिर तमने क्यां की जरूरत सै? जरूरत सै जब ए कहवां हां। क्यां जरूरत पड़गी बेटा? सारी बात ना बताया करें, जितना कहा उतना कर दो। ये तो बढ़िया रोटी खाण लाग रे, बढ़िया रहण लाग रे, सब किमे थारा हिस्सा में था वो दे दिया, म्हारे तो तू क्या धड़वा लेके जागी के? तन्ने करना भी के है रुपया का? डट जाओ। लेन देन सारा हम संभाल रही। मैं बैंक में जाके आया था, मैनेजर न्यू कह है, आज तैयारी के 50 लाख रुपए तो पड़े। हाँ। चल कढ़वा ल्यावांगे। क्यों भाई, उन रुपया के मांगे तू? तो नूसले का नाम है, हम को दहेज में ले आड़ी औलाद सां के, हम के मांगां? अरे तो थारा हिस्सा थारे तै दे दिया, इन रुपया के मांगो? तो तेरे हिस्से ने कड़े लेके जागा, तू नू बता दे। उन्हें खातर करया होगा, तन्ने जो भी करया होगा आज तक है। किसे थारे लक्षण सै ना, जो रुपये दे दिए। ना, किसे लक्षण सै? मेरा मर धक्के लागे। बताइए एक बार किसे लक्षण सै? क्या कर रहा है बाबू? ए, तै शर्म कोनी आंदी, यो तेरा सुसरा सै, सब की भूल गई। लग रहा लक्षण ना, बाज दिया ना बाहर ने, अगर के चला हां। तो ठीक है, तन्ने तो पीसे तै मतलब सै बस। पीसे तै क्यों मतलब है? रोटी कोन मिलती तमने? वा बात ना कहता बेटा, दो पैसे म्हारे धोरे भी होने चाहिए। थमने पीसे तै मतलब नहीं सै तो म्हारे तै दे दो, थम क्यां तै लार टपका रहे हो? तमने जरूरत होगी तो ले लियो। इनका के षड्यंत्र चल रहा है, इनका यो षड्यंत्र चल रहा है, इन पीसां नै हम और किते जिमवा द्यां। हाँ। हैं? एक बात करया करे है, माँ बाप का फर्ज बना है यो कि अपना बेटा बेटी खातर कुछ करां। हमने के करे आज तक? कुछ कोन करे, वा दादा लाई जमीन दे उरा ने। बाबू तू घणा स्याणा सै, मैं उसे दिन कही थी अक यो किला तो मेरे नाम करवा दो। फिर तेरे मन में बेईमाना, तन्ने बेरा था अच्छी ढाल है कि उरे को तो रोड पक्का लिकड़ेगा और वहाँ पीसे मैं और किते उड़ाई दूंगा, रुपये कोन उड़ाण दूंगा एक भी। और रुपये गदड़ दिन दे दे। आज काम बणन ला रहा है, रोज रोज इतनी मोटी आमदनी ना आगर बैंक में। 50 लाख का जिक्र है, 50 का, 50 फिर कटवा ल्यावांगे। सही कहो हो, जब बे उस दिन नू कहो थे, जब किल्ले बने थे ना, यो किल्ला तो मैं लूंगा, पहले बेरा था थमने, कितने लाखां का जागा यो। आए, जिब तो तम नू बोले, अक हमने ये किल्ले दे दो, ये वो बढ़िया लागण लग गया, इसमें पानी की बूंद भी ना लाग्या करदी। सारे काम होया करदे, ठीक सै, उरल्या में कड़ियां गंगा जमुना बहंदी ने, हाँ। इसे भी ये है। लेकिन बाबू, न्यू कहा करा, हेरा फेरी नहीं करनी चाहिए कदे भी। अरे साफ साफ कह दे ना, बेईमान ना रहा सही बे। क्यों? क्यों? दूसरे का कहे हो? अरे जब रुपये मेरे धोरै हैं, तन्नै के दिक्कत सै भाई? आ गया म्हारे तो बेईमाना, बताओ के करोगे? हमने तो चाहिए रुपये। इब न्यू बता दो, देओगे कि ना देओगे रुपये? तमने एक चवन्नी कोनी मिलै। ना चवन्नी मिले ना। इस घर में रहने की जरूरत कोनी। हाँ, लिकड़ जा तू। निकल लो। काढ दो इन्ने। जाओ। देख लो। बुढ़ापे में हम कड़े जावांगे? 1.5 करोड़ रे। रुपया रे यार, 1.5 करोड़ है, कित्ते जाओ? ये तो बराई जाई सै रे। तू तो म्हारा खुद का खून सै, शर्म आणी चाहिए तन्नै ये बात कहण। मैं कौन सी एंगल तै हूँ, हैं? खुद का जाम रुपये मांग ला रे, ठीक होंदे। बता, तन्नै बुढ़ापा बारे के करणा है, छोरी ब्याहणी है। जब जरूरत हो क्या चीज की, जब तू बेटा रुपये। तो जरूरत सै 50 लाख की, कढवा। के करण लाग री सो तम? खड़े जावां। भाभी, ठीक है, ये बालक है। अगर तो लिकड़ जाओ, अरे थारा काम भी के है? क्यों बेटा? और सही कहा। रुपये तो हम धंधे कोनी ने। बेटा। जमीन दे दी तमने, हाथ कटवा लिए, अपना हक दे दिया। ये रुपया में क्या अट लागा भाई अजय? मैं तन्नै उधर नाट्या था ना, अगर जे अपने पायां पे अपना आप कुहाड़ी ना मारे तू, समझ जा। तन्नै के कही थी, अक मेरी औलाद है, मेरे काम आओगे, या औलाद सै, इसने क्या औलाद? आँख खोल के देख, तेरा खून तेरा बैरी हो रहा है। इसने सिर्फ रुपये चाहिए और किमे कोनी चाहिए। काका, क्यों भड़काण लाग रहा है बेमतलब? बेटा, वो भड़कांदा कोनी, ठीक कहूँ हूँ। अजय, रुपये दे दे अगर तन्ने तेरी जान ते प्यारी है, और ना तो तन्ने मार करेंगे। क्यों दे दूं? हैं? किले क्यों दिए थे फिर? म्हारी जमीन है। ना दे देना। बेरा बेटा, मन्ने बताने की जरूरत कोनी, फिर मैं न्यू कहूँ किले क्यों दिए थे तन्ने? वो तो इनका हिस्सा बना था भाई। अजय, एक बात बताऊं तन्ने, जै औलाद लायक हो तो धन जोड़ने की जरूरत कोनी होया करे, और नालायक हो तो धन ने बर्बाद करेगी। तेरी औलाद नालायक सै, तन्ने बेरा लग गया होगा। भाई, मन्ने ना बेरा था अक म्हारी औलाद इसी लिकड़ आओगी, म्हारे धक्के मारेगी। औलाद तो घणी ठीक सै, पर थारे लक्षण इसे हैं। चालो ना। कि धक्का तमाशा बना रखा था ढूंढ का। न्यू कहा कर, कहे में घर चल जा ना, वो ही घर हो है, नहीं तो उजड़ खाना सही। लक्षण तो दिखण लाग रहे हैं बेटा, मेरे भी और तेरे भी। शायद मेरे संस्कारां में कोई कमी रहगी। अजय, बताऊं? सोचने की जरूरत कोनी। और किन का आगे जिक्र करन ला रहा है? तेरे होंदे तो पीछे कने कोनी देखे, तेरे कने देखे। तू तो। बढ़िया, जब किसी बात का ना बेरा हो ना, तो चुप रहना चाहिए। हम तो चुप है, यू मुष्टी है न गले क्यों लिया, इसकी टिकट कौन देगा? यो मैं थारा खान कोनी आया, मेरा माँ बाप ने गेले ले जाऊंगा भाई, थमने तो खुआ दिया सुथरी तरियां। ले। वाह बेटा वाह। अजय, असली तेरा बेटा यो है। यो चश्मा तो ना भाई। धक्के मारने की जरूरत कोनी। अजय, मौका पड़या। 2 दिन बाहर के रह लिया, ये तो जमा बोलने सीख गया। एक बाप की आत्मा रवाई सै बेटा, ध्यान रखिए इस बात का। बाबू, मैं तो रह लूंगा। तेरे में आत्मा सही कोनी, आत्मा होंदी नी तो जायज फैसला करे रे, और जो औलाद करण ला रही ना, उस पर अमल करे रे। अजय, समझा उसकी जा कर। ना बेटा, धक्का क्यों मार, जान लाग रहे रे? हाँ, तो जाओ। जाओ नहीं चाचा, क्यों भीड़ कर रखी है? हाँ। इस घर में तेरी जरूरत ना है। ना, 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 घर थारा है। घर से ले आए थे घर। चलो, चलो। तो तेरा घर संभाल लेनी। भाई, हमारी तो। ना, तेरी औलाद है यार। आ जा ब्रो। इसकी तो ना पड़ोसियां के स्वाद, म्हारे में कमी है, म्हारे दुआरे देखूंगा, कै दिन टिकड़ा खाऊंगे बाहर। इनका डीठ आ जाएगी, नापे आ जाएंगे, चश्मे वाला जाएगा, गोबर खा के बाहर। विदेश में भेजा था, के मेरा ससुरा कड़ा बुरी गिरया करता। ठीक है, छुट्या पेंडा, कटी रांद एक पासे। ब्रो, एक ले अपना। कोडे पे उठो, कोडे पे सो, कोडे पे खाओ पियो, बस। वो चश्मे की कर दे हैं। राम राम जी सारयां ने। राम राम सारयां ने। अगर यह स्टोरी आपने अच्छी लगी है तो सारे कलाकारों के बारे में कमेंट करोगे और इसका अगला पार्ट आपकी डिमांड के ऊपर। इस स्टोरी का अगला पार्ट जो है, इसका स्टोरी का एंड कोनी होया है, क्योंकि इब्बे इनका पश्चाताप है कोनी ना, इन्हें न्यू कोनी बेरा आगा होगा के, और ना इब्बे हमने बेरा। आपकी डिमांड पर सोच के आगे स्टोरी बनाई जाएगी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।